अरे ले ले, ते कुछु ला झन बताव, ती चल निपोर, जल्दी बेरा होवत हे। निपोर जाते दाऊ निपोर, काला बताव, काला बताव करत हवय। ले दाई मोर दीदी बर साड़ी, तेला तो बता। अउ तो अउ भाई रे, तो का रहिसे तोर जीजा, तोर भाई आही ते सारा ल उल्टा लटका के मैं हूँ काय करे सकी, बला तो जात रहिसे निपोर। से बंधना म बांधे रे, कत जादू चलाए ना। कइसे हो गौंटिन, आज का बात हे, भारी सज संवर के निकले हवच हो तैं हा? अरे तुमन ला गौंटिन दिखत हवं, अरे कइसे बात करथा जी? अरे मैं हा तो तुंहर डौकी हंव जी। छी भाई, तुमन बहुत अनबेतरा हवा, देखथा त कइसे बात करथा, निपोर गौंटिन नो हंव मैं हा। त कस बे तैं हा एकदम गौंटिन बरोबर कइसे साड़ी ला झकमका एकदम पहिन डारे हवस रे, बेन्हे बेन्हे ले। ओ का हे ना जी, साड़ी हे ना जुन्ना गे रिहिसे, चिरा गे रिहिसे, तेकरे सेती ना नवा साड़ी ला पहिन ले हंव। ए ददा रे, तोर एत्ते कन साड़ी चिराही बे। अबे रात दिन के मैं एत्ते कन साड़ी लेथंव साले, नहीं तो नया साड़ी ला तैं जुन्ना गे कहिके चीर दे हवच। अरे मैं ह चीरे नहीं हंव जी, कहाँ के वो नवा साड़ी हे निपोर? वो तो जुन्ने साड़ी हे निपोर, तुंहर आँखी ढंग से दिखाई नहीं का? बने ढंग से देखता पहिली साड़ी ला, नवा दिस धन जुन्ना तेला। वाह रे साले, नहीं तो तोर आँखी कान बने ढंग से दिखाई नहीं कहत हवच रे, हई? अपन डौका के आँखी कान ला गिनबे बे, हई? साले, मैं ह रात दिन के साड़ी ला लेवत हंव, त मोला नहीं पता हे तैं ह कइसना साड़ी पहिनथस ते ह। एती ए आदमी साले ला ले लेके मरत हंव, हकर हकर कमा के साड़ी लेथंव तोर बर, अउ तोला मसर मोटी सूझे हवय। रात दिन के साड़ी चिरत रहिथे ह। साले ला मैं जब ले शादी होय ना, तब ले साले ला लुटाइच हे मोर साड़ी लुगरा लेवई म। ए दैया रे दैया, एत्ते कन झूठ गऊ की। तेकर दाई लेके एत्ता कन झूठ तो झन बोला जी। निपोर कब मोर बर साड़ी ले, तेला तो बतावा तुमन ह। निपोर मोर मइके ले आए ती साड़ी ला तो पहिनत हंव, आज तक शादी होए के बाद एको ठा साड़ी ले हवा तुमन ह निपोर? चुप रे साले बेंदरी, नी तो बड़े बड़े जुबान ल लड़ावत हवच बेहाई। तोर ददा का फोकटे फोकट म साड़ी ल दहेज म जोर दे हवय बेहाई। साले ल ओत्ता कन 2-2, 3-3 लाख रुपया खर्चा करे शादी म, त तो आहे बे तोर साड़ी आई। वाह, आज मैं साड़ी पहिन ले त तुमन ला बड़े बड़े होशियारी झाड़त हव लागत हवय, आई। साले ला एक ठन नया साड़ी पहिन ले, तिहू तुम्हार आँखी में दिखत नहीं है। आन दे मोर भाई ला, आज बतावत हवं तुमन के बेचाल ला। आन दे, आन दे, आज मोर भाई ला बतावत हवं तुम्हारे गुण ला। निपोर एक ठन साड़ी पहिन ले त तुम्हार आँखी में देखे कस नहीं चढ़ी छई। तब बुलाना रे साले चेपो गतर के, तोर भाई ला मैं ह का डरावत हवं, हई? बला ना, बला। साले ला मैं एत्ते एत्ते पैसा फेंके हवं, तब तो तोर साड़ी आए हवय, हई? तोला लगथे फोकटे फोकट म तोर साड़ी ह मिल गे हवय। साले नी तो साड़ी ल चीर चीर के फेंकत रहिथे, हई? मैं जांगर ले चला चला के मरत हवं, तोला मसर मोटी छाए हवय बे। अरे का होगे दीदी, काबर तुमन झगड़ा होवत हवय एकरा? काय ला बताओ तोला भाई रे, मैं देख न तोर जीजा अलकरहा अलकरहा गुठियाथे। अब तोला का होगे दीदी, तैं ह काबे अइसने मुंह ला उंदरा देस, मोला बने नहीं लगे। का होगे ते बात ला सफा सफा बता। अरे देख न भाई रे, एक ठो साड़ी ला पहिन ले आय त तोर जीजा निपोर रंग रंग के गारी देवत हवय मोला। दद्दा मैं कतबे तोला गारी दे डारे रे फूलमती, एत्तो कन तो झूठ ला झन बोल। कइसे नइ दे हवं निपोर गारी, कइसे नइ दे हवं? मैं बने ती नवा साड़ी ल पहिन के जात हंव घूमे कहिके आय हंव एती, त आते साथ निपोर एक भिनसरे ल बखान डारत हवय गारी। निपोर अपन बाप पुरखा म गारी नइ सुने, तिसने तिसने गारी ल देवत हे भाई रे। अबे मैं कतका बेर दे हंव बे, अपन भाई ल देख के जादा नौटंकी तो झन करते हैं। नहीं भाई रे, मैं नौटंकी वो नहीं करत हंव रे, सही में देख ना, आज मैं बके हुए मोला तोर जीजा। अउ दू लाठी टटा भी कहत रहिसे, तोर भाई ला बला त उल्टा लटका के मारहूं सारा ला, अइसे कहिके भी बोलत रहिसे तोर जीजा। कइसे जीजा, इसने कहिबे मोर दीदी ला निपोर हई? तोर बनेच के नी हो जावत हे जीजा हई। अरे, अरे भाई रे, मैं ह नइ दे हंव रे, तोर दीदी ला गारी मैं नइ दे हंव, वो झूठ बोलत हवय। वाह जीजा, मैं नी जानत हवं का मैं तुमन के झगड़ा ला हई? निपोर तैं दीदी ला जब भी झगड़ा करथा निपोर अगुआ अगुआ करत रहिथा जई, हमेशा निपोर गारी देत रहिथा जई। कतेक ले दारी मोर दीदी बर साड़ी तेला तो बता। अउ तो अउ भाई रे, तो का रहिसे तोर जीजा, तोर भाई आही ते सारा ल उल्टा लटका के मैं हूँ काय करे सकी, बला तो कहत रहिसे निपोर। अबे, अबे, मैं कहाँ गए हूँ बे फूलमती, एत्तो कन तो झन कहि रे भैया। अरे बोल, बोल दीदी, मैं सब ल सुना, का का बोलिस हव तेला तो बता निपोर, तहाँ बतात हवं मैं हे जीजा ला निपोर। हाँ तो सुन भाई रे, तुमन ला गारी देत रहिसे पोट खीक खीक रे, उल्टा लटका के मारहूं सारा मन लामा पेड़ में बहुत इतराथे, यहाँ आके अइसे कहत रहिसे, उंकर घर जाथव तो कोचकथे कहत रहिसे अउ। कइसे जीजा, हमन तोला कोन दिन कोचके हवन निपोर, तेला तो बतात हे, हई निपोर रंग रंग के गोठियावत हस। अब मैं कुछु नहीं बोले हंव भाई रे, मैं कुछु नहीं बोले हंव। अरे तोर दीदी के बात में निपोर झन आ ना रे। कइसे नी मानहूं जीजा, तोर तो निपोर हमेशा के नौटंकी हे, मैं का नी जानत हंव निपोर, हई। मैं नहीं बोले हंव भाई रे गोल्डन, मैं नहीं बोले हंव, तोर दीदी झूठ बोलत हे रे। मैं झूठ नहीं बोलत हंव भाई रे निपोर, ये निपोर एक से एक गोठियाइस हे, अउ ना दारू पी के आथे भाई रे, त मोला रोज गारी देथे रे एक से एक। अउ वो दिन तो दू गोजी मार दिस हे। कइसे जीजा तोर हिम्मत कइसे होइस निपोर मोर दीदी ऊपर हाथ उठाए के, तेला तो बता निपोर, हई। आज तक हमर दीदी ल निपोर हमन छुए तक नी हन, मारे के नाम से निपोर तैं हमर दीदी ला कूट दे हे। तोर कहाँ ले अत्ते हिम्मत आगे, तेला तो बता जीजा, हैं? तोर बहुत होशियारी हो जाथे निपोर। अब मैं नहीं कहे हंव रे, मैं नहीं कहे हंव गोल्डन। अरे तोर दीदी झूठ बोलत हे भाई रे, मैं तो साड़ी भर ला कहे हंव भाई रे। नहीं, नहीं भाई रे, ये मोला गारी देत रहिस हे बहुत। मैं नहीं बोले हंव रे गोल्डन, समझ मोर बात ला भाई रे। अउ तैं तो बता दीदी निपोर, आज मैं जीजा सुधारे बिना निपोर छोड़ंव नहीं, तिहारो बार के निपोर ढंग से रहे नहीं देवय। मोर दीदी ला मारथे निपोर, अब बतात हंव जीजा तोला मैं तो। अबे सारा नहीं तो तैं मोला पाबे त तो मार देबे, हई। साले नहीं तो अपन जीजा ला मार हट दिखा जाबे, तोर दीदी झूठ बोलत हे, तेला तो पहिली देख। साले नहीं तो इतना झूठ बोलत हे, अउ तैं समझत नी ओकर बात ला। चुप जीजा चुप, निपोर हमर दीदी ह कुछ झूठ नहीं बोलत हे निपोर, झूठ तो तैं बोलत हवच, हमन ला सफ्फा सफ्फा दिखत हवय तोर झूठ बोलई ह। मरत रह रे सारा हो दुनों कोई करा, निपोर झूठ बोलत हे करत हवय। काहे कि दारे निपोर साड़ी ला पहिन ले कहिके तोर दीदी चीर चीर के फेंका निपोर अच्छा अच्छा साड़ी ला त नहीं किहे का? कहाँ फेंकत हंव भाई रे, कहाँ फेंकत हंव भाई? वो दिन तो पहिने रहे, अगले हफ्ता को साड़ी ला मुसवा काट दे रहिस त निपोर कति ल पहिनतेंव तेला तो तैं बता, निपोर ओइसने चिरहा चिरहा साड़ी ला पहिन के आते, कहाँ ले पहिनंव भाई रे? कइसे जीजा तैं निपोर चिरहा फटहा निपोर साड़ी ला पहिनाबे मोर दीदी ला, हई? निपोर तोर ना जीजा बने खोजत हे, तैं रुक तो मैं बतावत हंव तोला। देखत हस दीदी जीजा कइसे भाग गे निपोर, हई? देखत हस भाई तोर जीजा ला रे, हई? कइसे निपोर झूठ बोले त भाग गे निपोर, हई? अब मैं नहीं रहंव भाई रे घर म, मोला रोज गारी मार खाथंव मैं निपोर एकरे बर हंव घर म। अरे दीदी, तैं ये बात के टेंशन मत ले, मैं अभी बतात हंव ये जीजा ला निपोर, पहिली बता ते मोला दारू कोन पियाथे? ओकर संगी मन तो पियाथे भाई रे, अउ कोन पियाही? निपोर अभी फिर गे होही, ओही कती, जा ना देखबे। रा, रा दीदी, मैं देखत हंव निपोर, ए मन ला बतावत हंव आज। आज तो मैं जीजा ला छेरछेरा मनवाई देवत हंव निपोर, बहुत हो जाथे जीजा के। जा, जा भाई रे, जा, बने सोटबे तोर जीजा ला, कुकुर कस सोटबे निपोर, उल्टा बांध के तुमन ला पिटहा कहत रहिसे। हाँ, पता चलही निपोर, ए फूलमती ह का चीज हे ते ह, बहुत दबाए के कोशिश करत रहा ना मोला। हाँ, मोर भाई ह बताही निपोर तुमन ला, बहुत इतरात रहा, जावा, जावा। अब बताही मोर भाई ह निपोर तुमन ला। कुकुर कस कुटही न त याद आही नानी। हाँ, निपोर त पता चलही फूलमती के मनमानी ह तुमन ला। कइसे भाई भोभला डेमचुल भाई नहीं दिखत हे निपोर, कहाँ हवय ते हा? अरे डामर भाई, ओइच ला तो महूं देखत हंव, कहाँ हवय डेमचुल भाई ह तेला? अरे आज छेरछेरा उरछेरा मांगे जाबो धन नहीं डामर भाई? अब मैं ह काय ला बतांव तोला भोभला भाई, ए निपोर डेमचुल भाई ह हरेक बात म पिछुआ हवय निपोर, कुछु भी काम बूता ला कर निपोर, हमेशा पिछाए के रहिथे निपोर ए ह। एला कतेक ला हमन समझाइन तेला तो बता रे तैं ह। अब कइसे करबो डामर भाई, तेला तैं ह बता निपोर, ए डेमचुल भाई नहीं आय तइसे लगत हवय। अरे अइसे करथन ना रे भोभला, चल हमन दुनों के निपोर चलिन छेरछेरा मांगे निपोर। अउ छेरछेरा ला मांग के ना निपोर दुनों के ना मस्त पार्टी मनाबो धान ला बेच के। हाँ, ये बात तो ठीक कहत हवस डामर भाई तैं ह। त कइसे भोभला चलिन त छेरछेरा उरछेरा मांगे ला? अरे चल देबो डामर भाई, लेकिन थोर थराव डेमचुल भाई ला अगोर लेथन। अरे आ जाही कभू कहा के त निपोर फिर बाद म गारी दिही नहीं रहे या कहिके, तेकर ले ना देख लेथन, आही त डेमचुल भाई ह। बात तो तहूँ ठीक करत हवा, डेमचुल भाई ह निपोर बड़ पलटू किसम के आदमी हे निपोर। नहीं अगोरबो तभो नहीं बनय, तेकर ले ले देख लेथन। वइसे डामर भाई ये दारी के छेरछेरा म ना धान जेतना कन मिल जाही ना, मस्त पार्टी मनाबो। अरे पार्टी के टेंशन झन ले ना बीड़ू तैं ह। अरे ओकर चिंता निपोर तैं छोड़। अरे छेरछेरा काकर काकर घर मांगबो तेला सोच निपोर। अरे डामर भाई, वो तो दिखते हवय, डोकरी दाई ह निपोर धान ल दिही हमन ला छेरछेरा म। अरे लुवाई मिसाई म तो निपोर देहे नहीं हमन ला धान ला। अरे छेरछेरा म तो कम से कम देबे करही डोकरी दाई ह डामर भाई। हाँ, हाँ भोभला, बात तो तैं सही कहत हस। डोकरी दाई ह कति के हमन ला लुवाई मिसाई म धान नी देहे हे ना, तेकर ले निपोर अकतिहा मांगबो निपोर, बात तो जमी जाही निपोर। एक ठन मुहाटी लाबे रे भोभला, दुनों के निपोर आधा आधा दबाबो साले ला, अउ लेग पीस बनाबो, दुनों के निपोर पोट खाबो निपोर। हाव, हाव डामर भाई, हाँ डामर भाई, वइसे एक बात मोला समझ नइ आथे, बॉयलर कुकरी ला ये दारी नइ लेगन गा, मजा नइ आय निपोर खाए म बॉयलर कुकरी हा। त काय कुकरी ला लेगबो रे भोभला, तेला तो तैं बता, है? देसी कुकरी के निपोर रेट ह देखत हवस तो कत्ता कत्ता बढ़ गे हवय, है? हाँ डामर भाई, तहूँ ला देखथंव त, अरे कुकरी के टेंशन तैं झन ले ना डामर भाई, वो का हे ना डोकरी दाई घर बड़ बरदी कुकरी हवय, त ओकरे घर के ना एको ठा कुकरी ला निपोर घसका देबो, ना लेके रांध के खाबो दबा के। का, अबे डोकरी दाई ह जानही त निपोर हमन के खल्ली ला तो छील दिही। डोकरी दाई घर के निपोर कुकरी ला चोराबो करत हवस, बड़ा आए चुखानुक चन। कब डोकरी दाई ला पता चल गे ना रे बेटा, त हमन के ना अल्ली खल्ली ह नी बचही। हाँ डामर भाई, तहूँ टेंशन काबर लेथस यार? अरे मैं तो हवंव गा, मैं ह निकालहूँ कुकरी, तैं काबर टेंशन लेथस? ले ले रे भैया, तैं निकालबे त निकालत रहिबे, हमर बद्दी झन आही, तेला हम जानथन। पहिली छेरछेरा मांगे ला तो चल। अभी छेरछेरा उरछेरा मांगे नइ हन निपोर, अउ बड़े बड़े सपना ला देखे ला चालू होगे भोभला निपोर। एती दांत हवय नहीं, लेग पीस दबाए के सपना देखत हवय। तहूँ अब डामर भाई निपोर मजाक उड़ा देथस, बने नइ लगे इसने ह मोला। ले ना बीड़ू, तहूँ छोट छोट बात म टेंशन लेथस यार, वइसे डेमचुल भाई कहाँ हे, अभी नइ दिखत हवय। अरे ओकर सारा आए होही डामर भाई डेमचुल भाई के, तेकरे ले ना नइ आथे आज। चल हमन चलिन, ओकर भरोसा म बइठे रहिबो ना त बइठे रहि जाबो, तेकर ले चलिन हमन मांग के आ जाबो। ठीक कहिथस रे भोभला, चल चलिन। ए निपोर डेमचुल भाई अपन सारा दुनो अकेल्ला अकेल्ला पोगरी पोगरी खाही, अउ हमन ला पूछे नहीं। हमन नेता बर ला नानचुक बनाबो तभो देथन बला के, अउ अपन ह निपोर लुका लुका के खाथे। हाँ तहूँ डामर भाई, अरे ओकर सारा त खवाही पियाही नहीं गा आज। ले भई गे रे बीड़ू, चल जल्दी, ओती टाइम होवत हे, सब कोई छेरछेरा मांगे चल दे होही, हमी मन भर पिछवाए हमन। कइसे डामर, तियार उआर हो गे छेरछेरा मांगे जाए बर भई रे? वाह डेमचुल भाई, निपोर एतने बेर म आबे तैं ह, तेला तो बता, हमन तो कतना बेर के तैयार होके तोला एकरा देखत हवन, अउ अपने ह पिछवाए हवय, अउ अपने ह पूछत हे तैयार हो गया कहिके। अरे ओ का हे ना रे डामर, मोर सारा निपोर तंग करत हवय, त काय ल बताओं तोला रे मैं ह? निपोर जब भी आथे ना दिमाग ल चाट दे रहिथे। अरे बने तो सारा ल पाए हे डेमचुल भाई, अउ का निपोर कहिथस हई? का निपोर के बने सारा ल पाए हंव रे डामर, सारा नी तो पूरा दिमाग ल चाट के रख देथे जब आथे तब। वइसे तो सारा आइस ही त डेमचुल भाई बने खाई खजाना धर के आए होही नहीं गा? हाँ, हाँ, लाए हे बेटा, लाए हे। बहुत अकन खाई ल धर के लाए हे, ट्रक भर म लाए हे। खाबे का, तेला तो बता। साले नी तो बात अइसे करत, जना मना हो मोरा पूरा खदान ला धर के ले आए बना के। आज तक एक ठो चॉकलेट ला खवाए नहीं ते मोर बर खाई रोटी पीठा धर के आही बे। अल्ले वाला निपोर छेरछेरा मांगे बर टाइम होथे, तुहू मन फालतू म बहस होत रहिथा निपोर। बहसे हो लेवत नहीं ते छेरछेरा मांगे चला, तेला मैं जानथंव। अरे देख ना रे डामर रे भोभला निपोर अउ जले म नमक छिड़का देथे निपोर तो गुस्सा नहीं लगही? ले ले भाई रे भाई के गलती होगे, माफ कर, चला निपोर जल्दी छेरछेरा मांगे ओती। हाँ जल्दी चला, ओती बेरा हो जाही ना त नहीं मिले छेरछेरा। निपोर एक तो डेमचुल भाई निपोर कतना बेरा कर दे हवत तैं ह। निपोर जब भी देख बलाथन तब भी तैं ह तो बेरेच करथस, कभू तो टाइम म आते तैं ह। का करबे, सारा आथे ना त निपोर भाई बहिनी निपोर दुनों के तंग कर देथे मोला। अब काय ला बताओं मैं तोला, तेला तो बता। अरे ले ले ते कुछु ला झन बताओ ती, चल निपोर जल्दी बेरा होवत हे। निपोर जाते ताऊ निपोर काला बताओं, काला बताओं करत हवच। ये दे अंगना के कचरा मा, ये पानी अउ चिखला मा बहरी मोर टूट गे ना। हाय रे मोर भड़ुआ डोकरा, तोला तो दया नइ आवय ना। ये जितके काम करथंव, ओत्ते तैं करवाथस। हाय रे भड़ुआ डोकरा, दया तोला नइ लागे ना। ए भड़ुआ डोकरा, एक आध दिन अंगना ल बहार देतिथंव, त रेंगित देथे। अरे एक आध दिन अंगना ल बहार देतिस त काय हो जातिस? रात दिन के काम बुता हमर बढ़ जावत हे। ए डोकरा निपोर पियाई म मगन हवय। हट रे भड़ुआ डोकरा, तहूं ला देखथंव ना, त थोर थार कामो बुता ला नी कर सकस भड़ुआ नी तो। तोर दाई ददा का दारुए ल पिया के जियाइस होही काय रे तोला? डोकरी दाई, डोकरी दाई। अब तोला का हो गे रे भड़ुआ डेमचुल? अरे डोकरी दाई, मैं डेमचुल नो हंव, एती पहिली देख तो निपोर गारी देवत हस। कोन हस रे तैं रे भड़ुआ नी तो, मोर काम के बेर डिस्टर्ब करे आए हवस। अरे ए चिरपोटी बेटा तैं, अरे आ बइठ बइठ चिरपोटी बेटा, बड़ दिन बाद आए हवस रे, कहाँ रहे वइसे नइ दिखत रहे तैं रे। कइसे डोकरी दाई तैं इसने करबे वो? अब मैं ह का कर डारे रे चिरपोटी बेटा? वाह डोकरी दाई, अब का कहि डारे किथस हई? एती निपोर आए त निपोर गारी दे डारे ती एक सपेटा, अब का कर डारे कहत हवस? अरे मैं गलती से मुंह ले गारी निकल गे रे बेटा, ओ का हे ना डेमचुल हे कहिके ना मुंह ले गारी निकल गे, मैं का जानों भड़वा चिरपोटी होही कहिके। का? अरे ओ का हे ना रे बेटा, डेमचुल हा दिन भर तंग करत रहिथे रंग रंग के आवाज निकाल के, त डेमचुल होही ना कहिके ना मैं गारी दे डारेंव रे बेटा। अल्ले ले डोकरी दाई रहन दे, वइसे डेमचुल भैया कहाँ हे वो, नइ दिखत हवय? नइ जानस रे भड़वा, नी तो कति छुछुवाए गए हे भिनसरहे ले। देख ना रे घर के काम बूता ला करतिस त भड़वा नी तो छुछुवाए गए हवय। त कहाँ गए होही तेला तो बताए होही डोकरी दाई तोला, ओहू नइ बताए हे का निपोर? वाह रे बताए रहितिस त मैं तोला नइ कहितेंव रे उखानुक चन निपोर चिरपोटी। आ डोकरी दाई तहूँ निपोर चिरपोटी कहिथस, मोला बने नइ लगे, चिरपोटी झन कहे कर ना। अरे बेटा चिरपोटी नी किहँव त का किहँव रे, तोर तो चिरपोटी नाम हवय काय ना? मोर चिरपोटी उरपोटी नाम नइ हे, वो गांव के मन चिरपोटी कहिथे, मोर ना आने नाम हवय। त गांव के मन कहिथे त काय होगे रे, मोरो मुंह ले निकल जथे चिरपोटी के नाम अलावा आने नाम लेवत बने नहीं रे बेटा। ले ले रहन दे भई गे डोकरी दाई, वइसे डोकरा बबा कहाँ हे तेला तो बता तैं हा वो। ओ रोगहा डोकरा के तैं नाव झन ले रे चिरपोटी, कहाँ रहिथे भड़वा नी तो कुछ पता ही नहीं रहे। दिन भर देख त निपोर भोंकर भोंकर दारू ला पियथे भूंक भूंक के कुकुर बरोबर। तैं कइसे गारी देथस डोकरा बबा ल वो? गारी नी दहँव भड़वा नी तो लगता काय दहँव रे हई। निपोर के डोकरा निपोर हकर हकर मैं कमात हँव, डोकरा छुछुवा छुछुवा के दारू ला पियत हवय। इसना करही त गारी नी दहँव त ओकर नरियर अगरबत्ती धर के आरती उतारहँव। रात दिन के निपोर मैं कमा कमा के मरत हँव, एक कनी ये अंगना ले झाड़ू लगा दे कहेंव त दारू पिए रेंग दे हवय। आज आन दे घर म बतात हँव भड़वा डोकरा ला। अरे डोकरी दाई बबा जानही त तेकर दाई अति मारही तोला तो वो। कोन हे ओकर गोड़ हत्थी ला रांधव रोगहा के, कइसे मारही मैं देखत हँव भड़वा डोकरा ला। अइसन पटक पटक के मारहँव मैं बहिरी के मुठिया म त ओकर समझ म आ जही। रात दिन भूंक भूंक के दारू ला पियथे, कतेक ला सहँव रे चिरपोटी मैं, कतेक ला सहँव हई। अल्ले ले महतारी भई गे तैं थोकन शांत हो वो कंकालिन दाई। देख बेटा, वो डोकरा के नाम मत ले कर मोर आगू म, मोर ना जी में एक नहीं सहाय, निपोर का बताँव हो जाथे डोकरा ला देखे मोर। ले ले मोर दाई गलती हो गे भई गे, वइसे डेमचुल भाई कहाँ हे तेला बता तैं हा। नहीं जानँव, मोर दिमाग ला चाट दे डोकरा के नाव लेके, कहाँ गए जा देखबे उही कति। ले भई गे माता झन बता, मैं खोज लहँव जात हँव डेमचुल भाई ला। ये डोकरा निपोर आज घर म आय तेकर दाई लेके बहिरी मुठिया म ओकर पेट ला नी छेद देहँव ना त मोरो नाव ना फूलन देवी नहीं। घर के आड़ी काड़ी ला करे के जांगर नहीं हे, दारू ला भकर भकर पियथे, पैसा ला चोरा चोरा के लेगथे घर ले भड़वा नी तो हा। अइहू भड़वा डेमचुल कहाँ हे अपन बबा ला खोजे जातिस, त एक भिनसरहे ले रोगहा नी तो कहाँ गए, तेकर दाई रे मैं कति कति ला देखँव, मोला कुछ समझ नहीं आय। आज आन दे मोला दुनों कोई ला, मैं बतावत हवँ आजे मन ला। वइसने मरहा मोर भाई मन हरे किसबा मन, इसने घर म मोर बिहाव ला करा दे एकदम दरुहा निपोर बा। बने कहेंव नी करँव, नी करँव त डोकरा के आदत बने हे कहिके निपोर डोकरा सो शादी ला करा दिस। अब डोकरा के चेहरा ला देख के चाटँव का मैं ह निपोर हई, निपोर बहाना रे भड़वा भाई हो तुमन ला त मैं कुटर कुटर के मारहँव रे भड़वा हो। कहाँ मरत हे डेमचुल ला जात हँव रे, मैं ये खोज के लाहँव, भड़वा नी तो छुछुवावत हवय एक भिनसरहे ले। वइसे डेमचुल भाई तोर संग ना बइठ के दारू पिए म ना मजा आ जाथे यार। कइसे बे डामर तहूँ ला देखथँव भाई रे, तभी मोर चखना ला लाए नहीं यार, कइसे मजा आ जाथे कहिथस। ले न डेमचुल भाई, ये दारी बिन चखना के काम ला चला ले यार, अगले दारी लाबो साले ला चखना ला। नहीं रे डामर, वइसे चखना बिना मजा नहीं आने यार, दारू निपोर। अल्ले ना बे डामर भाई के रांध दे ढार निपोर, एक पैक अउ बना निपोर, नशा उतराथे तइसे लागत हवय। हाव, हाव, डेमचुल भाई बना तो चिंता काबर करथस। वइसे डेमचुल भाई तैं न शादी होए के बाद न बने मोटात हवस गा। अबे कहाँ मोटात हँव बे डामर, तहूँ कइसे बात करथस यार? देख डेमचुल भाई, तोर तो मस्त बन गे निपोर, दुनों कति खाए पावत हवस। एती भौजी के हाथ के खाथस निपोर, जाके मस्त पकवान मस्त मस्त बनात होही तोर बनाई, तभे मोटात हस। अब तैं कहत हस निपोर नहीं मोटात हँव कहिके, हई। हमला देख साले ला कइसे दुबरा पतरा आदमी हे। हमला देख के टूरी मन साले ला रिजेक्ट कर देथे रे भाई। निपोर खाए ला देथे बे, निपोर डौकी के टेंशन साले ला पूरा दिमाग खराब हो जाए रहिथे, हई। काय ला बताँव तोला रे डामर, अब बोल ना तो तैं पतियाबे नहीं। चुप डेमचुल भाई, तहूँ निपोर, तैं काबर बताबे रे भाई मोला? निपोर मोर बर एक झन टूरी खोज दे कहेंव त निपोर तैं मोर बर खोजत नहीं हस। अपन डामर भाई बर नहीं खोजत, देख निपोर एक गे कहे त मैं तोर बर पैक धर के आ गई कराई। अब तैं मोरे मदद नहीं करत डेमचुल भाई, ये बात बनी, इसने बता तैं हई। अरे डामर, तैं काय ल जानबे रे, काय ल बताओं निपोर, ते डोकरी दाई के डर म निपोर एती भाग के आए हंव। डौकी अउ डोकरी दाई दूनों निपोर तंग कर देथे रे, काम बुता म साले ला मार डारथे। एको गो तो खाए पिए बर पइसा दे देतिस एको रुपया, तो सब ला जब्त करके बइठे रहिथे निपोर दूनों के दूनों। चल चल डेमचुल भाई, एतो कन झूठ झन बोल निपोर। अब ले रे भाई, नी पतिया त झन पतिया। वइसे डेमचुल भाई, ये कुआं कतक गहरा होही गा? अब मैं तो ये कुआं म कभू उतरे नी हंव रे डामर, कइसे बता दूं तोला कतका गड्ढा होही तेला? वइसे पूछत रहेंव डेमचुल भाई, कतका गड्ढा होही कहिके। वइसे का बताए रे, आज पूछत हवस बे कुआं के गहराई ल निपोर। रह ना, काबर पूछत हंव ते तोला पता चल जाही। वइसे डेमचुल भाई, मोर बर कब लड़की देखे जाबो तेला बता। अरे जाबो नहीं तो टेंशन काबर लेथस, जाबो। जाबो तो महूं जानत हंव, लेकिन कब जाबो तेला तो बता निपोर। ये दे छेरछेरा आगे। अउ निपोर इसने करत करत 8-10 महीना निकल गे, लेकिन तैं एको दिन नहीं जाए जाई। जाबो जाबो करत हवस, लेकिन लेगत तो नहीं हस डेमचुल भाई। कब जाबो तेला बता। ओ सब के टेंशन ल तैं हटा यार, अभी पैक मार निपोर। ओ सब ल तैं मोर ऊपर छोड़ दे यार। निपोर मैं खोजहूं त अपन डेमचुल भाई के रहत ले तैं चिंता करथस। त ई बात के तो चिंता हे निपोर, तैं हवस तभे। अउ तोर ऊपर छोड़त निपोर आज 10 महीना पुर गे, अउ छोड़ दे साले ला, कतना दिन पुर जाही, इसने मर जाहूं लगत हे मैं। ले डेमचुल भाई, बता निपोर, वइसे कब जाबो तेला बता निपोर। ले नहीं यार, तू दारू ला पी निपोर, तेकर बाद वो बात ला करबो शादी वाला। अब निपोर मोर फुल होगे डेमचुल भाई, मैं नहीं जानों, बता नहीं तो मैं कुआं म कूदी दहां निपोर, कूद के अपन जान ला दे दहां। अबे डामर, अइसना झन करबे बे साले, मरबे मुराबे त मोर नाव आ जाही सब। का तोर नाव आही निपोर, एतना दिन मोर बर टूरी नी खोजे, एतना दिन म त तोर नाव नी आवत हे। निपोर अपन शादी कर ले त होगे। अब खोजबे कब तेला बता निपोर, फाइनल दिन बता, नहीं त मैं कुआं म बिच्चे कूद के अपन जान दे दहां, तेला मैं जानथंव। नहीं, नहीं रे डामर, अइसना झन करबे भाई रे, मैं फंस जाहां रे। मैं नहीं जानों निपोर फंस चाहे कुछु हो, मोर बर कब खोजबे ते डेट ला बता। नहीं त निपोर तैं फंसबे त निपोर अउ कूदी के जान दे दहां, अच्छा मौका मिले हे। ले ना रे भैया, खोजबो रे तोर बर, तैं चिंता काबर करथस रे? चिंता कइसे नहीं करां निपोर, तैं तो एती निपोर बइठे हवस कठवा के, त कइसे नहीं कहिहां, हई तेला तो बता, हई। साले ना मोरे पइसा के दारू पियथस, मोरे पइसा के चखना खाबे, अब मोरे बर टूरी नी खोजबे, हई, ये बात ला बता, कुछ जमत हवय? रुका रे भड़वा हो, मैं जमावत हवं तुमन के बात ला। अरे कोन हे बीच में बोलथे यार, इसमें मजा नहीं आय डेमचुल भाई। अरे भड़वा नहीं तो, तो बनेच के हो गए रे दारू पिए, हई रोगहा हो, घर के काम ला करता ते त्याग दारू पियथस। डोकरी दाई, तैं कतना बेर आ गे वो? अरे भड़वा नहीं तो तुमन के ना मोदी वाला भाषण चला दिस ना, तेते बेर के मैं आ गे हूँ। अब कोन मरही रे कूद के रे भड़वा हो, चला कूदा, दूनों कोई कूदा, मैं देखत हवं, बहुत मरइया बनत हवा। नहीं डोकरी दाई, वइसे बात नहीं करत हन, मैं दारू थोड़ी पियत हंव, डेमचुल भाई मंगाए न, ओकरे बर लेके आए हन। मैं नहीं मंगाए हवं डोकरी दाई, यही डामर ह पियत रहिस, तेते बेर मैं आए हवं। हाँ बेटा, तैं तो बिहन्ना के निकले हवस रे भड़वा कुकुर नहीं तो, अउ अभी ले तैं घर नहीं पहुंचे हस, लेकिन मैं पूरा गांव गली खोजत हवं, छान मारत हवं, अउ तैं भड़वा नहीं तो एकर कुआं तीर दारू पियत बइठे रही। नहीं, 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 डोकरी दाई, मैं दारू नहीं पियों, मैं दारू तो हाथ तक नहीं लगा, देखत हस कत्ता दूरिया में बैठे हूँ। हाँ बेटा, आज घर चल ना रे भड़वा, नहीं तो तोला मैं बतावत हूँ, दारू पियात हूँ। गऊ की डोकरी दाई, मैं नो हंव वो, ये डेमचुल भाई हरे निपोर। मैं नो हंव डोकरी दाई, मैं नो हंव वो, निपोर झूठ बोलत हे डामर ह। मैं गऊ की झूठ नहीं बोलत हंव डोकरी दाई। चला ना रे भड़वा हो, तुमन ला मैं बतात हंव, आज घर म तुमन के बहुत दारू पियइया बनत हव ना, पियावत हंव आज। एकरे बर मोर छेरछेरा के धान ला मांग के लेगे हवा रे एक कट्टी। तोर गोड़ धर के पांव परत हंव डोकरी दाई, घर म झन बताबे वो, नी तो अति मार खाबो निपोर। हाँ रे भड़वा, नी तो जावन रे पिया रे कुकुर बरोबर भूंक भूंक के, एक तो डोकरा पियत हवय, तुमन थोर थार घर के काम ला करे लाग देता, त तुहू मन ह मरत हवा रे भड़वा हो। गलती हो गे डोकरी दाई, अब आइंदा से नहीं पियावंव। वो दे देख निपोर डेमचुल भाई ह तो कहिस हे त मैं लाए हवंव। मोर बात यकीन नहीं हे त डेमचुल भाई ला पूछ ले, वो दे हवय। कहाँ हवय रे डेमचुल ह रे भड़वा, नी तो डेमचुल ह तो रेंग दे हवय। डेमचुल बाई निपोर, इसने धोखा दे के भागबे निपोर, आई निपोर अपने दारू मंगाए मोला फंसा दे। चल ना रे बेटा, आज तुमन ला मैं बतावत हवं घर म। तोर पाँव परत हंव डोकरी दाई, घर म झन बताबे, डेमचुले बाई ह निपोर बला के फंसाइस हे मोला। मैं मना करेंव डोकरी दाई बार बार, तभो नी मानिस हे डोकरी दाई, मैं तोर पाँव परत हवं, मोला माफ कर दे एक घा के। चल ना बेटा, चल माफी देवावत हवं मैं तोला, घर भर आ चलते हैं। अरे तेकर दाई लेके डोकरी दाई घर म बता दिस संगवारी हो, त मोर का होही निपोर, अति कुकुर कस कुटाहा लगत हवय आज। सब में सारा कुकुर डेमचुल भाई हरे निपोर, कुकुर कस भूक भूक के दारू ला पी के मुही ला फंसा के भाग गे। आज पाँव भर डेमचुल भाई तोला निपोर अइसन मारहूं तेकर दाई लेके याद रखबे मोरो नाम ला। अब तो नशा उतरे बिना मैं घर नी जांव निपोर, जात हंव कोनो कति तरिया पार म सुते रइहां।